लागे गोरी रे तोरा बिना दुनिया बिरा लागे गोरी तोरा मंदिर से हमरा छुट्टी ना पहले के दर्शन कर चलो सर घुमा दे हम जंगले में ड्यूटी उट्टी पड़ले बा अजी कितना अच्छा भल के रखे जंगल में डिप्टी लगल ई बहाने घूम लेनी हां हम सोचले चलो जंगल में ड्यूटी मैंने मंदिर बा बड़ा सुंदर लगा था बाबा ऐसे चलिए घुमा दे तो ना इतना सुकून लगता एकदम शांति शांति लगता जी हम सोचते रहनी तनी हम तनी जाई के घूमे टनी हम मान जीव हो घर में एकदम बोर हो गनी रहत हम सोचले कभी तरह के सुबह सुबह के टाइम में घुमा दे फिर ओकरा बाद डिप्टी में फिर चल जाए तो फिर कहाँ से घुमा पाएं दिन भर तक कितना सोची न जी हमरा बारे में ड्यूटी करतनी फिर भी हमरा बारे में सोचतनी तो ही तो एक बार तबे ना तारा के सोची ना अब केकरा खातिर सोचा बता रहा मांग लो ऐसे कि 2 घंटा के छुट्टी बा अब भोलेनाथ से मांग लो फिर तरह के चलो हम जंगल उंगल घुमा दी अजी भोलेनाथ से हम कहाँ मांगम जौन मांगनी तो पहले अजी हम कितना खुश नसीब बानी रउआ के पाके ना कि बुझाता कि लाखों में एगो मरद पहले बानी रउआ हमारे इतना केयर करतनी इतना हमारा ख्याल रखतनी अब पूरा हमारा साथ साथ पूरा देश की भी सेवा करतनी बा अब हमरा के का चाहिए जी हमरा के कुछो ना चाहिए तब अगर मन हो के तो मांग लो भोलानाथ से ना जी जो भी मनोकामना और पूरा रउआ बस अपन दिल दिमाग लगा के पूरा सबकर सेवा करत रहम देश लोगन का और तनी मनी हमरो ख्याल रख ले हम तो तोहार पूरा ख्याल रखी ना देश के जितना प्यार करना उतना प्यार तो हम तोहरों से करी ना ऐसे सोचनी तरह के चला घुमा दी फिर 2 घंटा में चल जाए हाँ जी 2 घंटा की तो दिक्कत बाटे 2 घंटा अच्छा कोनो बात ना 2 घंटा भी हमरे लिए 2 दिन के बराबर बाटे ठीक बा तो चली जाना अच्छा देखिए हमने के बॉर्डर है हाँ ये बॉर्डर है सब क्वार्टर है ऐसे रहने जा और सब देखो वो जंगल होता है सब जन है ना सब जंगल कितना घनघोर जंगल बाटे डर ना लगेला डर कैसे लागे अब देश के रक्षा करे के बाद तो डराई जी तो ना रक्षा कर जाई लेकिन बहुत सुन्नाटा बा जी बहुत सुन्नाटा है तो जंगल एरिया बॉर्डर पर सुनाटा ना रही मान लो कोई आतंकवादी उधर सही संतने से हमला करे के रहला ना हमने के एकरे वजह से अब तारा के छोड़ के आइम न तो ऐसे रह जियते जिंदगिया बिरान लागे गोरी रे तोरा बिना दुनिया बिरा लागे गोरी तोरा हमने पीछे का बोला कुछ ना नहीं कैसा तो चेहरा बना दिलो चेहरा का रंग का है तारा नहीं तुझे ना ये कैसे फोन वाले का बुझाता कर हालत कैसे हो गइल बा एकदम पागल हो गइल बाटे का कुछ बोलो का ना जी कुछ ना कनी हम प्रणाम चिल्लाई जी प्रणाम ई पगला हमेशा ऐसे घूमत रहला बॉर्डरे पे रहला हमनी साथे तेरी घूमत आई एकर इने कहां चला लड़ा ई हई कुल बाबा के ह बाबा माई के में हई सब हई खाना उना भइल ह खाना पानी दाना पानी सब हो गइल बा ओ या खाता रे टाइम पूप में खाना ना मिलल ह ए जी का पगलिस बता देनी चली नहीं जैसे नहीं ओइजे रहेला ना हम ना जी हमरा डर लगला देत रहन तो ओइजे बैठा ओइजे ये हां ओइजे तूने किया भरोसा तूने पगला दिया ओसही पगला गुल बाटे तोहरे पता ना कौन एकरा के छोड़ देल बैसन अका चल गइलू तानी चली ना जी कहत नहीं चली ना हमरा डर लगता अरे पूछो ना करी ये ऐसे रहेला ए सुना रे ई का करता रे ई मैडम जी है तोर ई मुदा भाई हां हां ना तू तो बोलता हो झूठ कैसे बोलता नहीं आहा ओ नहीं रहा वो जिस को वो चले
ओई हाँ तो वही ले बियाह भइल बा माला मंगलसूत्र मैडम है हमार ना हाँ ओई अरे तो मैं ई तोर कहाँ से हो तू देख पहनले बड़े अपन ना ओई माला ओहे ओ तोरो बियाह होई हाँ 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 तो तोर बियाह कराल जी बाद में और जैसे चलम ना हम मैडम को घुमा के तो तोर बियाह करा कहाँ गइलु हो द फिर सटा तब भीरी मैडम भी फिर सटबे हां मैडम जी बिना सटल जला दूर से गोल लागल जला कहाँ पगली के कहाँ समझाता नहीं को बुद्धि बात इनको देखो तनी बस पढ़ा लिखा करताटे का करी अब रुकी ना जी तनी से हम देखा बतिया तनी अच्छा देखो दूर से पतियाई हो पागल हो वेनो वेनो कुछ कर दी कर का पूछता कहाँ घर बता हार और उतनी पूरा उतनीपुर हां का करेला है जंगले में का करत रहो तूने कुछ अरे ना ना दिमाग में नहीं खेत पागल लिखा करत रहो तू गइलु तो हम जियते कहाँ बनी सुनो तो हाँ जी लागत कुछ गड़बड़ बुझाता हमरा ठीक ना तनी कैंप पर हम घूमले आओ तनी ठीक बढ़िया बाटे। होशियार रहियो पागल से हाँ हाँ ठीक बात जाई रहो ठीक हम जाते काहे ऐसा हालत बना के रख ले बड़ा बताओ हालत तू नहीं सन बने बड़ू हम तारा के जब ले बोलबो तब ले दर दर भटकत चलत है हम मजबूर न रहनी हम कैसे तोरा से बियाह कर लेते तू कहत रहे ना हमरा संगे भाग चल अब भाग के जैती का माई बाबू भी देखे के रहल न तो करे जा तोहरो मजबूरी रहे तो हमरो तो जरूरी रहे तबे तो पागल बन गईनी न बताव का रहलो का हो गइलो कैसन हुलिया बना के रखलो हमके तो तोरो सब आता देख देख के हम तारा याद में समझ के हम कैसे सुतत तनी कैसे जागत तनी हमार मुंह ना देखलू हमार सूरत ना देखलू तू जाके शादी करेलू तारा तनको शर्म लागल कि है तार मजनुआ कहाँ जाई आ ऐसे कटोई लेके मांगत है कोई दूगो रोटी कुकुरे का डालता आ कोई मार के भगा देता बताओ है तारा याद में हम का करी है देखो जो कि तू हमरा से मिलत रहू तो हम का पहन के आवत रही आज के में बुझाता ना कि है देखो बेटा के मैं जो है का देले बड़ा सन हमरा बुझाते कि हम का पहन ले बानी सोना बोलो ए हमर करे जा तू हमर दिल के टुकड़ा हो तू के काहे इतना सजा देता रे बताओ अच्छा चुप रो मत चुप रहो मत रो अब कहाँ सोचा गइलो कहाँ हेरा जाता रहो कहूँ हेरात नहीं खी तू हमारा साथे भाग चला ठीक बा हौ फौजी पर का विश्वास कैले बाड़ू उ कहाँ मारा जाई हम करोड़ों रुपया कमा के धैर में तारा के तकिया तारा खाते बना के दे तो सब पैसे के बना के दे खाली खात रह जात रह समझ तू करे जा अगर हमके चाहत तारू दिल से हमार सोना तो तू हमरा संगे चल ना तब जे है गर्दन काट के मर के जान दे करे जा तोरा प्यार में ठुकरिया के हम ना ऐसा ना सोचे तेरा पता ना कि शादी शुदा बनी अब फौजी ओकरा के छोड़ के चल जाई का होगी फौजी बताओ डिप्टी पर बा तू बताओ तब तू एकदम फौजी से तब सफा मान ले तब तो हमरा बारे में कुछ नहीं कुछ सोचत ना बताओ करे जा ओइसे काहे कहलू सोना हमार पोपो हमार लाली को अच्छा ठीक बा हम तैयार बनी चलो चलो भाग चलेगा करे जा पागला कहाँ चल गइल हमार में रहनु पते नहीं चलत कहाँ चल गइल सन पर ये जंगलिया में घूमे ना चल गइल सन सोना माही चल गइल सन अते पते नहीं लागत त पागला कहीं भगा ना न ले गइल जा तनी पागला पर देखते कहाँ गइल सन अब हमरा FIR करे के पड़ल कहाँ जंगल में कहाँ चल गइल जा तई अब जाए क्वार्टर पर तब FIR लिखवाई म जान कहाँ चल गइल सन पागला हमरा लागत रहे कि पागला कुछ कर